नाज़रीन अस्सलाम वालेकुम, मैं आपका दोस्त अहमद राहिल पाशा आप तमाम नाज़रीन का प्रोग्राम तिब्बे नबवी में दिली खैर मक़दम करता हूँ। नाज़रीन, जैसा कि आप जानते हैं कि तिब्बे नबवी एक ऐसा प्रोग्राम है जिसमें हम हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बताए हुए नुस्ख़ों पर अमल करते हैं और उनकी बताई हुई अद्वियात को इस्तेमाल करते हैं। उन अद्वियात को किस तरह से इस्तेमाल करना चाहिए और अमराज से बच कर रहना चाहिए, इस पर रोशनी डालने के लिए हमारे साथ मौजूद हैं बैनुल अक़वामी शोहरत याफ्ता शख्सियत के मालिक तबीब नजम रेहान साहब, जिनको कई एक एजाज़ात से नवाजा जा चुका है, ख़ास करके निशान तिब अवार्ड के एजाज़ से के अलावा कई बैनुल अक़वामी एजाज़ से नवाजा जा चुका है। तो आइए नाज़रीन, आप और हम उनका खैर मक़दम करते हैं। तबीब साहब, आपका खैर मक़दम है स्टूडियो में। नाज़रीन, आप भी अगर इस प्रोग्राम का हिस्सा बनना चाहते हैं तो दिए हुए नंबरात पर आप कॉल कर सकते हैं और अपने बारे में पूछ सकते हैं, किसी भी तरह का मर्ज़ हो। लेकिन जब आप सवाल करें तो अपनी टीवी की आवाज़ बिल्कुल बंद कर दीजिएगा। जब आपका सवाल मुकम्मल हो जाए तो अपनी टीवी की आवाज़ बढ़ा सकते हैं, जब आप सुन सकते हैं। जब आप हमें कॉल करें तो सबसे पहले आप अपनी अमराज के बारे में बताइएगा, बीमारी के बारे में बताइएगा, अपनी एज बताइएगा, उम्र बताइएगा और आपको क्या बीमारी है, कै साल से है वो बताइएगा, और वेट वज़न वगैरह के बारे में भी बता सकते हैं आप। डॉक्टर साहब, आपने कई एक उन्वानात पर जो अभी हमने 3-4 एपिसोड किए उस पर रोशनी डाली है। आज हम अपने नाज़रीन की तरफ से एक सवाल करना चाहूँगा कि अमराज़े मैदा क्या होता है, उसको किस तरह से बचा जा सकता है। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, नहमदुहु व नसल्ली अला रसूलिहिल करीम। अमराज़ मैदा के मुताल्लिक़ राहिल साहब आपने सवाल किया है। अमराज़ मैदा का जो मामला है उस पर रोशनी डालने से पहले मैं अल्लाह के नबी रहमत सल्लल्लाहु ताला अलैहि व आलिहि वसल्लम की एक हदीस की तरफ जो है आप सबको मतवज्जा करूँगा और उस पर रोशनी डालने की कोशिश करूँगा कि रसूल खुदा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि मैदा उम्मुल अमराज है, यानी कि मैदा हर मर्ज़ की माँ है। अगर मैदे का ख़याल नहीं रखा गया तो फिर हज़ारों बीमारियाँ इंसान को लाहक हो सकती है और इससे बचने के लिए अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सौों की तादाद में तदाबीर बताई हैं अल्हम्दुलिल्लाह से। अमराज़ मैदा कहाँ से शुरू होते हैं, अमराज़ मैदा क्यों होते हैं, ये सब में अहम सवाल होता है। सब में पहली चीज़ तो ये है कि अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने हमें ज़िंदगी जीने के जो तरीक़े बताए हैं, अगर हम उन तरीक़ों को छोड़कर अगर हम जो है दुनियावी तरीक़ों को अपनाएं तो फिर जो है अमराज़ मैदा लाहक हो सकते हैं। जैसे बचपन से जो है अल्लाह के नबी रहमत सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की एक हदीस हम पढ़ते हुए आए हैं, जिसके अंदर हमें पढ़ाया गया कि खाना खाने का जो तरीक़ा है वो 3 हिस्सों में है। एक हिस्सा पानी, एक हिस्सा खाना और एक हिस्सा खाली रखा जाए, कि ये पेट भर खाना ना खाया जाए ताकि आप बीमारियों में मुब्तला ना हो। अमराज़ मैदा का ताल्लुक़ आजकल के लाइफस्टाइल से बहुत ज़्यादा है कि जिस तरह की ज़िंदगी हम जी रहे हैं और जिस तरह के माहौल में हम जी रहे हैं, रातों में जागना और इस तरह से वक्त पर खाना ना खाना, इसकी बहुत ही अहम और बड़ी वजूहात है। इस पर मैं रोशनी डालता चलूँगा कि आप देखेंगे कि खुदा का जो क़ानून है, इंसान का जो डाइजेस्टिव सिस्टम है, इंसान के जिस्म में किस तरह से अल्लाह का निज़ाम कार फरमा है, हमें इसको देखना है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने इस तरह का सिस्टम इंसान के जिस्म के अंदर रखा है कि जब इंसान के पेट में एसिड्स जमा हो जाते हैं उमूमन, तो वो एसिड्स जो है सेंट्रल नर्वस सिस्टम से इंसान के दिमाग में एक सिग्नल पैदा करते हैं कि अब मुझे भूख हो रही है। तो आपको ये ख्याल आता है कि हाँ मुझे भूख हो रही है और मुझे खाना खाना है। तो अब यहाँ पर सब में अहम चीज़ ये होती है कि बच्चा जब 7 साल 8 साल का हो जाए तो उसको सब में पहले दस्तरखान के आदाब सिखाए जाएं कि दस्तरखान पर मौजूद कौन सी चीज़ को उसको खाना है, कौन सी चीज़ को पहले खाना है, कौन सी चीज़ को बाद में खाना है। उन एसिड्स जो होते हैं इंसान के मैदे के अंदर, वो एसिड्स जो है उनको गलाने में, उनको हज़म करने में इंतहाई तेज़ तरह से काम करते हैं। इसी वजह से तो जब आप खाना शुरू करेंगे तो वो आइटम्स यानी कि रोटी हो गई, इस तरह के जो आइटम हार्ड होते हैं, अगर उनको आप पहले खाएंगे तो वो एसिड्स में जाएंगे और फ़ौरन से हाजमा आराम से आपको हो जाएगा। लेकिन इसके बरक्स अगर आप पहले चावल खाएंगे फिर रोटी खाएंगे तो ये जो है आपको बदहज़मी के मर्ज़ में मुब्तला करेगा, साथ ही साथ इसके साथ बहुत सारे मसाइल में आप जो है वो मुब्तला होते जाएंगे। अब यहाँ से अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की एक और हदीस की तरफ मैं रोशनी डालता चलूँ कि रसूल खुदा ने इरशाद फरमाया कि खाना खाने से पहले पानी पीना, खाने के बीच पानी पीना शिफा है।
جی اور اللہ کے نبی نے ارشاد فرمایا کھانے کے بعد پانی پینا وبا ہے. جی ایسے ہزاروں کیسز موجود ہیں جو ہمارے کلینکس پر یا ہمارے ہیلپ لائن نمبرز پر رجوع ہوتے ہیں جن کو ہاضمے کی شکایت ہوتے ہیں. ہم انہیں سمجھاتے ہیں کہ کھانے کے فوراً بعد پانی پینا بند کر دیجیے گا, 1 گھنٹہ آدھے گھنٹے کا گیپ دے کر پیجیے گا. تو وہ لوگ بولتے ہیں کہ بنا کسی میڈیسن کے الحمدللہ یہ جو بدہضمی کی شکایت تھی, ہائپر ایسیڈیٹی کی شکایت تھی, یا جو بھی معدے کے امراض تھے ان میں ان کو کافی حد تک جو دوائیاں کام نہیں کر سکی, اس حکم پر جو ہے عمل کرنے کے بعد سے ماشاءاللہ دل سے ان کو آرام ملنے لگا ہے. اسی طرح سے بہت ساری جو ہے اس کے اندر چیزیں ہیں معدے کے امراض میں, اور پائلز, بواسیر خونی ہو یا بادی ہو, یہ تمام کا تعلق جو ہے معدے کے امراض سے ہوتا ہے. تو انشاءاللہ تعالی ہم جو ہے آج کے اس پروگرام میں مکمل طور پر اس کے اوپر انشاءاللہ تعالی روشنی ڈالیں گے. وہ آپ نے بہت صحیح بات بتائی ہے ہمارے ناظرین کو کہ جیسے کھانے کے بعد جو بہت سے لوگوں کو نہیں معلوم ہوتا ہے وہ کھانے کے بعد پانی پی لیتے ہیں, اور خاص کر کے جب بریانی وغیرہ ہوتی ہے آپ نے دیکھا اس کے بعد پانی پی لیتے تو وہ جو ہے مضر ہوتی ہے, انتہائی مضر ہوتا ہے. کیونکہ ہوتا یہ ہے کہ کھانے کو ہضم کرنے کے لیے جو سائنس ہے, جو مشینری کام کرتی ہے ہیومن باڈی کے اندر, وہ یہ ہوتی ہے کہ معدے میں گرمی جو ہوتی ہے وہ گرمی جو ہے کھانا گلانے میں مدد کرے گی, ہضم کرنے میں مدد کرے گی. لیکن آپ کیا کریں گے, اس گرمی کو پانی پی کر, وہ بھی ٹھنڈا پانی, اور کچھ جگہوں پر اللہ کا رحم ہو کہ جو ہے صرف پانی نہیں, کولڈ ڈرنک کی شکل میں انتہائی مضر نقصان دہ جو کہ آپ کے جو چربیاں آپ نے کھائی ہے اس کو وہ منجمد کر دیتا ہے. تو اب ہاضمہ ہونا تو مشکل, لیکن اس کی وجہ سے ہائپر ایسیڈیٹی کا ہونا, جگر پر ورم کا آ جانا, ہیپاٹومیگالی کے مرض میں مبتلا ہو جانا, اور اس طرح سے جو ہے آرٹلری وینز کے بلاکیجز کی پرابلم, اس طرح کی ہزاروں بیماریاں آپ کے جسم کو لاحق ہو سکتی ہیں. یہی وجہ ہے کہ اللہ کے نبی نے ارشاد فرمایا پانی بھی اگر تم کو پینا ہے تو کھانے کے فوراً بعد نہیں پینا. تو اب اگر آپ اس حکم کو دیکھیں گے, دیکھیں اسلام کے اندر علت دیکھی جاتی ہے کہ کسی چیز کو منع کرنے کے پیچھے علت ہے. تو اللہ کے نبی نے جب پانی کو عرض فرما دیا تو اب وہاں پر اس کے بعد اب وہ کوئی بھی شکل کا کوئی بھی چیز ہو, وہ ٹھنڈی, چاہے وہ کولڈ ڈرنک کی شکل میں ہو یا پھر شربت کی شکل میں, چائے بھی ہو, ایون کہتے ہیں کہ چائے بھی نہیں پی سکتے, بالکل. تو اس طرح سے اللہ کے نبی نے اس کو روک دیا. تو آپ کو اس علت کو سمجھ کر جو ہے اپنی زندگیوں میں اگر لوگ اس سنت پر عمل کرنا شروع کر دیں اور اللہ کے نبی نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کی اس بات پر عمل کرنا شروع کر دیں, یقین جانیں معدے کے ہزاروں امراض کا بنا کسی طبیب کے علاج ہونا وہ ممکن ہو سکتا ہے الحمدللہ. میں کال لینے سے پہلے ایک اور سوال کرنا چاہوں گا اپنے ناظرین کی طرف سے. جیسے کھانے کے بعد کہا جاتا ہے کہ ایک کوئی نہ کوئی پھل کھانا چاہیے یا مٹھائی کھانا چاہیے, اس کے پیچھے راز کیا, وہ بھی آپ ہمارے ناظرین کو بتا دیجیے. دیکھیں اس طرح سے سنت کو خیر مٹھائی سے جوڑ دیا گیا ہے کیونکہ اللہ کے نبی نبی پاک صلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم جو ہے مٹھائی یا کوئی بھی میٹھا جو ہے وہ استعمال کر لیا کرتے تھے. لیکن یہاں پر دیکھیے آقا علیہ السلام کے زمانے میں کوئی بھی جو ہے فریز کی ہوئی مٹھائی یا پھر فریز کیا ہوا میٹھا یا ٹھنڈا جس کے اندر برف ڈالا ہوا میٹھا ہے وہ موجود نہیں تھا. اور آپ دیکھتے ہیں اللہ کے نبی صلی اللہ تعالی علیہ وسلم نمک کو بھی جو ہے ایک چٹکی نمک کو بھی کھایا کرتے دسترخوان کے اوپر. یہ بھی باضابطہ حدیثیں موجود ہے, خاص کر طب نبوی کی جو کتب ہے تو متواتر جو ہے یہ حدیثیں موجود ہے. تو یہ جو کوئی بھی میٹھے سے جو مراد ہے یا پھل سے جو مراد ہے, جہاں تک ہمارا خیال ہے اللہ کے نبی نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کی پوری زندگی میں کوئی پھل کھانے کا تو تذکرہ کسی احادیث کے اندر, چونکہ میری تھیسس طب نبوی پر ہے, آقا علیہ السلام کی زندگی پر ہے, ہم نے تو ایسی کوئی حدیث سیاستہ کی کتابوں سے چھوڑیے گا, اس سے ہٹ کر بھی جتنی طب کے اوپر کتابیں لکھی گئی ہیں, ابن عساکر کی ہو یا پھر جو ہے امام جلال الدین سیوطی کی ہو یا جتنے ائمہ کی کتابیں ہیں, ائمہ طب کی کتابیں, ان کے پاس بھی ایسی کوئی روایت نہیں ہے. لیکن یہ جو لوگوں نے بنا رکھا ہے. جی بہت بہت شکریہ ڈاکٹر صاحب. کالرز کو بھی شامل کر لیتے ہیں پروگرام میں, دیکھتے ہیں ہمارے آج کے کالر کہاں سے ہیں اور کیا سوال ان کا. جی السلام علیکم. وعلیکم السلام. کہاں سے بات کر رہے ہیں آپ صاحب؟ میں محمد صالحین دہلی سے. جی ٹی وی کی آواز بند کر دیجیے. آپ کو کیا شکایت ہے, اپنے بارے میں بات کرنا ہے؟ جی گیس بہت بنتی ہے. گیس بنتی ہے. آپ کی عمر کتنی ہے؟ 52 سال ہے. 52 سال ہے. کہاں سے بات؟ دہلی سے بات کر رہے ہیں. طبیب صاحب کچھ آپ کو سوال کرنا ہے ان سے؟ انشاءاللہ جواب دے دیں گے انشاءاللہ. جی بہت بہت شکریہ. آئیے ناظرین ایک اور کالر کو شامل کرتے ہیں. جی السلام علیکم. السلام علیکم. غالباً کال ڈراپ ہو گیا, تو پہلے ان کا ہی جواب لے لیتے ہیں. سلیم صاحب کا, ان کو یہ گیس کی شکایت ہے. دیکھیں بالکل پروگرام کی شروعات میں اسی کے بارے میں ہم بات کر رہے تھے. یہ جو اب یہ گیسٹرک پرابلم جو ہے اس کی ایک بہت ہی بڑی اور اہم وجہ جو ہوتی ہے وہ کھانے میں مرغن غذائیں, مسالے کی غذاؤں کا استعمال کرنا, اس کی جو ہے ایک بہت ہی بڑی اور اہم وجہ ہوتی ہے. اور کھانے کے فوراً بعد جو ہے پانی پی لینا. اللہ کے نبی نبی پاک صلی اللہ تعالی وسلم کے زمانے میں
जो तिब की बड़ी बड़ी यूनिवर्सिटियां थी वो निशापुर जो ईरान में मौजूद है उसको बोला जाता था कि ये तिब की बहुत बड़ी यूनिवर्सिटी है, मिस्र में मौजूद थी, जहाँ से बहुत सारे तिब्बा उस ज़माने में हज़रत ईसा अलैहिस्सलाम के बाद के ज़माने में भी तबीब मौजूद थे, तो वो चलते हुए थे। तो वहाँ पर हारिस बिन कल्दा एक अरब का मशहूर और मारूफ तबीब था जो मजहब से जो है यहूदी थे, लेकिन जब आप अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, क्योंकि मदीना जो था वो यसरब कहलाता था, यसरब अरबी में कहते हैं बीमारों की बस्ती, जहाँ पर बीमार बसा करते हैं। अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब यसरब पहुंचे तो फिर वो मदीना मुनव्वरा बन चुका था अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वहाँ पर पहुंचने के बाद। तो हारिस बिन कल्ला के दिमाग में ये बात थी कि मैं यसरब चला जाऊं, बहुत सारे मरीज मिल जाएंगे। ये दरअसल शाह ईरान का शाही हबीब भी था। तो हारिस बिन कल्ला जब यसरब पहुंचा तो वो इतना परेशान हुआ कि उसको सारे यसरब में कोई बीमार नहीं मिला। तो उसने हर शख्स से पूछा कि यसरब के बीमारों की बीमारी कैसे शिफा होगी, कहाँ से मिल गई। तो वो अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में बताने लगे। तो हारिस बिन कल्दा जब अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में हाजिर हुए, उन्होंने पूछा कि या रसूलल्लाह ये बताएं कि आपके सहाबा जो हैं, ये अहले मदीना जो हैं, ये बीमार क्यों नहीं पड़ते। तो अल्लाह के नबी ने इरशाद फरमाया, मेरे सहाबा जब भूख लगती है तो खाना खाते हैं और भूख के खत्म होने से पहले खाने को छोड़ दिया करते हैं। क्या बात है। ये अल्लाह के नबी का, आज मेडिकल साइंस को आप देखेंगे, डॉक्टर फिनगॉर्ड ने इस पर बहुत जबरदस्त जो है इसके ऊपर रिसर्च भी की है और इसको एक्सप्लेन भी किया है डॉक्टर फिनगॉर्ड जर्मनी के मशहूर और मारूफ साइंटिस्ट है। तो इन्होंने भी ये बताया कि खाने के भूख के खत्म होने से पहले खाने को छोड़ दिया जाए तो बहुत सारी गैस्ट्रिक इरिटेशन जैसी प्रॉब्लम है, गैस्ट्रिक बॉल की प्रॉब्लम है, जो इस तरह की जो प्रॉब्लम होती है, जो मैदे में तरशी पैदा हो जाती है, मैदे की तेजाबियत की प्रॉब्लम, इन सब में आसानी होती है। मेरे कैफ हमारे जो सलीम साहब का जो सवाल था उसका जवाब मैं अर्ज कर रहा हूँ, सलीम साहब इसको नोट फरमा लें। मैं पहले मैं नुस्खा अर्ज कर रहा हूँ, तो इस प्रोग्राम को देखने वाले तमाम नाज़रीन को मैं अर्ज कर दूँ कि अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, जिसने एक सुन्नत को जिंदा किया गोया उसको 70 शहीदों का सवाब मिलेगा। तो इसी नीयत से नुस्ख़ा जात को अच्छे से सुने और दूसरों तक भी पहुँचाए इंशाअल्लाह ताला। सेब का सिरका जो आपको कहीं भी मिल जाएगा, लेकिन ऑर्गेनिक हो, याद रखिएगा, वो प्योर हर्बल हो, कोई केमिकलाइज नहीं हो। सिरके के नाम पर बहुत सारा केमिकलाइज सिरका भी मार्केट में मौजूद है, तो इससे बचा करें। हर्बल सिरका जो हलाल प्रोसीजर से बनाया गया हो तो वो सिरका ले लीजिएगा, और 2 टेबलस्पून सेब का सिरका एक कप में या फिर ग्लास में डाल लीजिएगा, और उसमें 3 अदद सूखे अंजीर जो होते हैं, फिग्स जिसे हम इंग्लिश में कहते हैं, अंजीर 3 अदद सूखे, उसमें रात भर सोक करिएगा, भिगाइएगा, सुबह नहार मुंह इंशाअल्लाह ताला इनका इस्तेमाल करिएगा। आप देखेंगे इससे बेहतरीन रिजल्ट्स आपको आएंगे। लेकिन याद रखें, सब्र के साथ 40 दिन तक इसका इस्तेमाल करना ज़रूरी है, एक वाज़ेह फ़र्क देखने के लिए इंशाअल्लाह। जी बहुत बहुत शुक्रिया तबीब साहब। आइए नाज़रीन कुछ और कॉलर को शामिल करते हैं। जी अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जी आपको अपने बारे में बात करना है, कहाँ से बात कर रही हैं आप? जी गुजरात से बोल रहे हैं। जी गुजरात से बोल रहे हैं। जी अपने बारे में बात करना है जी। क्या शिकायत है आपको, क्या बीमारी है? बीमारी क्या सर, ये मतलब घुटने में ना बहुत ज्यादा मतलब दर्द होता है, गिर पड़े थे तो चल वल नहीं पाते हैं। कै साल पहले? 2-3 साल हो गया सर। आपकी उम्र क्या है? 52 है। 52 साल। वजन कितना है मेरी बहन आपका? वजन तो सर 75 से कम नहीं होता है, वजन तो बहुत ज्यादा है। अच्छा, पेट साफ है आपका? जी पेट साफ है, पेट साफ रहता है, कब्ज की शिकायत? नहीं पेट नहीं, वो थायराइड है, बीपी है और शुगर भी बढ़ जाती है कभी कभी, तो वो कब्ज रहता है दवाइयाँ खाने से। बिल्कुल नहीं लेते हैं। दुरुस्त कहा है आपने, यही उसकी वजह है, रूट कॉज यही है। मैं इस पर बहुत अच्छे से रोशनी डालूंगा इंशाअल्लाह। बहुत बहुत शुक्रिया। आइए नाज़रीन एक और कॉलर को शामिल करते हैं। जी अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी कहाँ से बात कर रहे हैं आप सब? मेरा नाम जुनैद अहमद है। जी जुनैद साहब कहाँ से बात कर रहे हैं आप? बेंगलोर से बोल रहा हूँ। अपने बारे में बात करना है? हाँ, वही राइट साइड में मुझे वेरिकोस वेन्स है, राइट साइड लेग में। जी उम्र क्या है आपकी? हमारी 23 है। 23 ईयर्स। जी कब से शिकायत है आपको? बचपन से ही है वेरिकोस वेन्स मुझे, और बहुत ही बढ़ चुका है वो रेड लाइट। अच्छा, तो कलर डुपलर करवाया आपने, कंफर्म कर लिया है कि वेरिकोस वेन्स है? हाँ कंफर्म किया है, और तब्बे नबी से मैंने कुछ दवाएं भी खरीदी है। अच्छा ठीक है, इंशाअल्लाह ताला मैं मजीद भी इस पर जो है इंशाअल्लाह रोशनी डालूंगा।
جی بہت بہت شکریہ جنید صاحب. جی طبیب صاحب ایک گجرات سے جو سوال ہے گجرات سے خاتون کا سوال تھا. دیکھیں گھٹنے میں درد کی انہوں نے جو ہے ہم سے شکایت کی تھی, لیکن میں نے ان سے سوال کیا تھا ان کا وزن اور پیٹ کے متعلق. جی تو اس کے بعد پھر دیکھیے بیماریاں جو ہے سامنے آتی چلی گئی. مسئلہ یہ ہے کہ یہاں پر جو بہن نے عرض کیا ہے, میں ایک لاجک جو ہے میں ہماری جو ویورز ہے ای ٹی وی اردو کے ان کو میں عرض کر دینا چاہتا ہوں. اس جواب پہ غور سے سنیے گا اور تھوڑا سا اس پر عمل کرنے کی کوشش کریے گا. مسئلہ یہ ہوتا ہے اس کے اندر, جیسا کہ ہماری خاتون نے جو سوال کیا ہے گجرات سے, ان کو درد ہے گھٹنوں میں, لیکن میں نے ان سے سب میں پہلے کنفرم کیا کہ کیا ان کا پیٹ صاف ہے اور ویٹ کتنا ہے. مسئلہ یہ تھا راحل صاحب, اس میں یہ ہوتا ہے کہ انسان کو رات میں 12 سے 4 کے بیچ کی جو نیند ہوتی ہے وہ انتہائی امپورٹنٹ ہوتی ہے, یہ یاد رکھیے گا. تو اس کے جسم میں جتنے ڈیمیجز ہوئے ہیں وہ 12 سے 4 کے بیچ میں ہی وہ ڈیمیجز جو ہے وہ کور ہوں گے. یعنی کہ انسان کے جسم میں اس کا جگر کو جو نقصان ہوا ہے ہاضمے کی وجہ سے, یا پھر ہاضمے کی جو شکایت جن لوگوں کو ہوتی ہے, ایسی چیزیں آپ نے استعمال کی ہیں بدہضمی والی غذائی چیزیں, تو پھر وہاں پر کیا کرتا ہے, یہ بات آپ تمام ناظرین جان لیں کہ انسان جتنی بھی چیزیں کھاتا ہے اس کا 10% اس کے جسم کو لگتا ہے, 90% میدا اس کو کرش کر دیتا ہے. ٹھیک ہے, تو اب یہاں پر یہ مسئلہ ہو جاتا ہے کہ رات میں میدے کو آرام کرنے کا وقت دینا انتہائی ضروری ہوتا ہے, اور وقت کب سے شروع ہوتا ہے, رات کے اوقات. یہی وجہ ہے کہ آپ دیکھیں گے اطباء نے بھی یہی بتایا اور صحابہ سے بھی یہی ثابت ہے کہ عشاء کی نماز سے پہلے کھانا کھانا, پھر عشاء کی نماز کو ادا کرنا, پھر آرام کر لینا, تاکہ عشاء کی نماز کے دوران جو ایکٹیویٹی آپ کا جسم کرتا ہے اس میں کھانا عموماً ہضم ہو جاتا ہے. تو اس کی وجہ سے آپ جب سوئیں گے تو آپ کے جسم میں, آپ کے معدے میں, آپ کے جگر میں جتنی بھی چیزیں جو جن کو ریویو کرنا ضروری ہے وہ اپنے آپ قدرتی طور پر اسی نظام کے حساب سے وہ ٹھیک ہونا شروع ہو جاتی ہے. تو اب یہاں پر پرابلم کیا ہوتی ہے, دیر رات کو کھانا کھانا کیسا, یہ سوال اٹھے گا. تو اب 11-12 بجے کے بعد آپ جب کھانا کھائیں گے تو انسان کے جسم کا ایک قانون ہے, اور وہ یہ ہے کہ آپ جو اشیاء کھا رہے ہیں, آپ جو غذائیں کھا رہے ہیں, وہ غذاؤں کو میدا جو ہے ایسڈز کی شکل میں جن جگہوں پر لے جا کر محفوظ کرتا ہے اس سے جوائنٹس کہا جاتا ہے. تو یہ جب ایسڈز آپ کے جوائنٹس سے میں جا کر جمع ہونا شروع ہوں گے تو پھر آپ کا جوائنٹ پینز کی بیماری جو ہے ایک کے بعد ایک بڑھتی جاتی ہے. عموماً یورک ایسڈ بڑھ جانا, CRP آ جانا, RA فیکٹر پازیٹیو آ جانا, یہ میدے کی ہی پرابلم سے آنے والی تمام کی تمام یہ بیماریاں ہوتی ہیں. میرے خیال بہن میں آپ کو ایک شاندار سا نسخہ عرض کر رہا ہوں, اس کو نوٹ فرما لیں. 1 عدد انجیر جو ہے ہر کھانے سے پہلے آپ 30 منٹ کم سے کم چبا کر استعمال کر لیا کریے گا, اور اس کے ساتھ ضروری ہے کہ آپ طب نبی صلی اللہ علیہ وسلم کی دوائی کا استعمال کریں. دوائی کا نام میں عرض کر رہا ہوں, نوٹ فرما لیجئے گا. پین کیورا کیپسول آتی ہیں طب نبی صلی اللہ علیہ وسلم کی. پین کیورا کیپسول 2 گولی ہر کھانے سے پہلے آپ کو استعمال کرنی ہے, اور انرجی بوسٹر صبح ناشتے میں استعمال کرنا. یہ 2 دوائیں استعمال کرے گا انشاءاللہ تعالی. اس کے بعد آپ ہیلپ لائن پر بتا دیجئے گا کتنا فرق ہے, اس کے بعد آپ کو وہاں پر اپڈیٹ کر دی جائے گی انشاءاللہ تعالی. ایک اور سوال تھا جنید احمد صاحب کا, بینگلور سے سوال کیا تھا, 23 سال ان کی عمر. جی ہاں, بینگلور سے جنید احمد صاحب نے سوال کیا ہے. طب نبی صلی اللہ علیہ وسلم کا حلال طب نبی سٹور بینگلور میں موجود ہے. وہاں پر آپ کو ویریکو وینس کے لیے مظہر العجائب کے نام سے دوائی ملتی ہے طب نبی کی. تو وہ دوائی کو آپ 1 چمچہ وہ پاؤڈر, 1 چائے کا چمچہ فل وہ پاؤڈر لے لیجئے گا, اور آدھی پیالی زیتون کے تیل میں ڈال کر اس کو تھوڑا سا پکا لیجئے گا. نیم گرم کرنے کے بعد اس کا لیپ جو ہے وہ آپ اپنے ویریکو وینس پر لگائیے گا. انشاءاللہ دھیرے دھیرے آپ کو جو ہے اس میں ڈیولپمنٹ نظر آ جائے گا, اور اللہ نے چاہا تو مکمل فائدہ انشاءاللہ تعالی اگر آپ اس پر صحیح معنوں میں پیروی کریں گے تو ہو سکتا ہے. اور آلو بیگن اروی امباڑا, اس سے آپ کو ہمیشہ پرہیز کرنا ضروری ہے. تو اس پر عمل کر لیجئے گا انشاءاللہ تعالی تو کافی ہوگا. جی بہت بہت شکریہ. ناظرین آپ دیکھ رہے ہیں پروگرام طب نبوی اور آپ کے سوالوں کے جوابات دے رہے ہیں طبیب نجم ریحان صاحب. یہاں پر وقت ہو چلا ایک چھوٹے سے بریک کا. بریک کے بعد آپ کی خدمت میں پھر حاضر ہوں گے. آپ دیکھتے رہیے پروگرام طب نبوی. ناظرین بریک کے بعد ایک بار پھر آپ کا خیر مقدم ہے پروگرام طب نبوی میں, اور آپ کے سوالوں کے جوابات دے رہے ہیں بین الاقوامی شہرت یافتہ شخصیت کے مالک
तबीब नजम रेहान साहब। एक बार फिर आपका खैर मकदम तबीब साहब। और ब्रेक के बाद कुछ और कॉलर को इस प्रोग्राम का हिस्सा बनाते हैं, देखते हैं कॉलर कहाँ से हैं, उनके क्या सवालात हैं। जी अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी कहाँ से बात कर रहे हैं? मैं हाफिज मोहम्मद मजीदुल्ला खान बात कर रहा हूँ। जी कहाँ से बात कर हैदराबाद रहे हैं? से, हैदराबाद हाफिज बाबा नगर से। जी आपको अपने बारे में बात करना है? जी मेरे ही बारे में बात करना है। मेरे जिस्म के अंदर पेट में क्या है तो चर्बी के गड्ढे तरह तरह मौजूद है, जिससे बसा औक़ात तकलीफ होती है। जी इसका क्या इलाज है बताए बराए मेहरबानी। आपकी उम्र क्या है? आप इस मेरी 46 है। 46 ईयर्स। कुछ पूछना है तबीब साहब आप? ठीक है, जवाब ठीक है, देंगे इंशाअल्लाह। बहुत बहुत शुक्रिया। आइए नाज़रीन एक और कॉलर को शामिल करते हैं। जी अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। गालिबन कॉल ड्रॉप हो गया। जी अब इस का जवाब ले लेते हैं। जी हाँ, आबिद साहब ने जो सवाल किया है, इको लिपोमा कहते हैं, और इंसान के जिस्म में अमूमन जो है चर्बी के गड्ढे आ जाया करते जी, हैं। जी। तो लेकिन अमूमन 99% केसेस के अंदर इसमें जो है ऑपरेट करना ही जो है ज़रूरी हो जाता है। जी। कुछ ही केसेस हैं 1% 100 में जिनके केसेस सक्सेसफुली इसको ट्रीट किया जा सकता है। खासकर अगर वो हाथ पैर पर हो फिर भी जो है उस पर जो है कंट्रोल किया जा सकता कंट्रोल है। किया, लेकिन पेट में है तो वो जो है कभी परेशानी का बायस बन सकता है। तो बेहतर रहेगा कि ये चर्बी की चीज़ों से थोड़ा सा परहेज़ कर लें, जी। और लेकिन बिलाखिर उनको इसको ऑपरेट ही करना पड़ेगा, क्योंकि इसका सर्जिकल प्रोसेस है कि कोई दूसरा इलाज मौजूद नहीं है दरअसल। जी तबीब साहब, जो हमारे नाज़रीन आज पहली बार जुड़े हैं इस प्रोग्राम से, मैं चाहूँगा कि आप उनको एक बार बता दें कि कहाँ कहाँ आपके आउटलेट हैं और जो दवा किस तरह से मंगा सकते हैं वो भी बता दीजिए। हिंदुस्तान के अंदर हमारे आउटलेट जयपुर, औरंगाबाद, हैदराबाद और बेंगलुरु, मैसूर, इन जो है सिटीज़ के अंदर मौजूद है। और वहाँ से हटकर जो लोग हिंदुस्तान के दूसरे मुकामात में हैं, वो हमारा जो हेल्पलाइन नंबर है जी। या हमारी जो वेबसाइट है जी। उसके ज़रिए कांटेक्ट कर सकते हैं। और एक अहम चीज़ ये है कि सारी दुनिया में तिब्ब नबवी सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम की अद्वियात बनाने वाली इकलौती और वाहिद जो इदारा है वो हलाल हर्बल रेमेडीज़ ही है, जो सारी दुनिया की वाहिद है जो तिब्ब नबवी ही के बेस जो है अद्वियात को बनाया करती हैं, हलाल स्टैंडर्ड्स को देखते हुए, हलाल स्टैंडर्ड्स को पूरा करते हुए, और साथ ही साथ WHO GMP के जो नॉर्म्स हैं उनको भी फॉलो करते हुए। तो ये मुख्तलिफ अद्वियात के साथ साथ जो है जितने भी तिब्ब नबवी बेस्ड हलाल बेस्ड जो है प्रोडक्ट्स हैं वो तमाम के तमाम हमारी वेबसाइट पर मौजूद हैं, तो वो उसके थ्रू जा सकते हैं और हेल्पलाइन नंबर पर कॉल करके वो मंगवा भी सकते हैं। डायरेक्ट उनको कुरियर के ज़रिए वो भेज दिए जाते हैं। जी बहुत बहुत शुक्रिया तबीब साहब। आइए नाज़रीन एक और कॉलर को शामिल करते हैं। जी अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी कहाँ से बात कर रही मोहतरमा आप? जी हम नागपुर महाराष्ट्र से बोल रहे हैं। अपने बारे में बात करना है आपको? नहीं, हमें हस्बैंड के बारे में पूछना था। उनको जी। थायराइड भी है और कुछ ऐसा खाने में आ जाता है मसाले वगैरह का कभी, तो उनको पाइल्स भी कभी हो जाता है। जी शौहर की उम्र कितनी है आपके? 50 ईयर्स। कब से शिकायत है ये? तो काफी समय से है। थायराइड तो भी 2 साल हो गया है, लेकिन वो बवासीर का प्रॉब्लम काफी समय से है। बवासीर खूनी है कि बादी है बहन, ये बताइएगा। खूनी है, खूनी ब्लड आता है। ठीक हाँ, ठीक, blood आता है। इंशाल्लाह हम अर्ज कर देते हैं, कोई परेशानी की बात। जी बहुत बहुत और शुक्रिया। हमारी हाँ एक सवाल और है। हमारी अम्मी है जी 60-70 साल की, उनको ना पाइल्स का प्रॉब्लम है, ऐसे मस्से दिखते हैं वहाँ पे उनको, मस्से, बादी है, और ठीक ब्लड वगैरह कुछ आता नहीं है। दर्द की शिकायत। कुछ भी खाते हैं तो उनको हजम नहीं होता है। जी बहुत बहुत शुक्रिया। गौर से आप जो है जवाब सुनिएगा तो इंशाल्लाह जो है मरीज़ हैं उनको फ़ायदा होगा। आइए नाज़रीन एक और कॉलर को शामिल करते हैं। जी अस्सलाम वालेकुम। मैं मुंबई से सैयद इस्माइल बात कर रहा हूँ। मुंबई से सैयद इस्माइल साहब बात कर रहे हैं। अपने बारे में बात करना है? जी मैं लड़के के बारे में बात करना है। बेटे का नाम बताइए। अब्दुल करीम। अब्दुल करीम। क्या उम्र है हाँ। उनकी? उनकी 25 साल। क्या शिकायत है? शिकायत ये है, उनको बदन पे जो है ना थोड़ा दाने दाने गांठ था। जी तो डॉक्टर को बताए तो वो बोला इसमें चर्बी की गांठ है, इसमें कुछ तकलीफ परेशान होने की बात नहीं है। बिल्कुल बिल्कुल। तो हम लोग सुलेमान हकीम साहब की दवाई खाई थी पीकेयर, जी जी तो उसमें से तकरीबन आधा वो शिफा हुआ है उसमें 50%। जी मगर अभी वो कुछ 4-5 जगह ऐसे गांठ है जो थोड़ी जाड़ी है, जी। वो अभी कम नहीं हो रहे हैं। इसके लिए फिर आपसे आपका प्रोग्राम देखा तो मैं बोला आपसे क्यों ना मशवरा लिया जाए। बिल्कुल सही किया आपने, हाँ। मशवरा लिया। बहुत बहुत शुक्रिया सैयद इस्माइल साहब। जी
طبیب صاحب کیا ہمارا ایک پروگرام بھی آتا ہے دوسرا اس میں ان کو فائدہ ہوا ہے؟ ناگپور سے جو کالر نے کال کیا تھا پائلس کے متعلق، بواسیر کے متعلق، اللہ کے نبی اکرم صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کی بارگاہ عالیہ میں جو ہے انجیر کا ایک تھالہ پیش کیا گیا اور اللہ کے نبی نے ارشاد فرمایا بے شک انجیر جنت کا پھل ہے اور یہ بواسیر کو کاٹتا ہے، باضابطہ لفظ موجود ہے، اور گٹھیا کی بیماری میں فائدہ دیتا ہے۔ تو ایک نسخہ پہلے میں عرض کر دیتا ہوں، 3 عدد انجیر رات پانی میں بھگا کر صبح نہار پیٹ آپ کو استعمال کرنا ہے انشاءاللہ تعالی، تو آپ کو اس سے کافی حد تک فائدہ ہوگا۔ لیکن اس کے ساتھ اللہ کے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کا پسندیدہ کھانا ہے تلبینہ، یہ مولا کائنات حضرت علی کرم اللہ وجہ کا بھی پسندیدہ کھانا تھا۔ تو تلبینہ کے بارے میں اللہ کے نبی ارشاد فرماتے ہیں کہ تلبینہ تمہارے پیٹ کو ایسے صاف کرتا ہے جیسے پانی تمہارے چہرے کی دھول کو صاف کیا۔ کیا بات ہے! اس کے بہت سارے فوائد ہیں، اور تلبینہ کا جو پروسیجر ہوتا ہے عموماً بہت سارے لوگوں کو نہیں معلوم ہے، لیکن جو ہے سوشل میڈیا کی طرف جو ہے کچھ میسیجز اس کے متعلق آتے ہیں جن کا جو طریقہ بتایا گیا ہے وہ بالکل جو ہے اس سے جدا ہے، جس کا تلبینہ سے کوئی تعلق نہیں ہے، کیونکہ احادیث کے اندر جو تلبینہ بتایا گیا وہ پورا واقعہ موجود ہے احادیث کے اندر، جہاں پر اللہ کے نبی پاک صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم مولا کائنات حضرت علی کرم اللہ وجہ کے ساتھ ایک صحابی کے گھر تشریف لے گئے، تو وہاں پر عرب میں ایک ماحول تھا کہ اپنے گھروں میں کھجور کے خوشے جو ہے وہ لٹکایا کرتے، تو کوئی مہمان آتا تو اس میں سے توڑ کے حسب ضرورت جو ہے وہ کھا لیا کرتے۔ تو حضرت علی بھی تشریف لے گئے تھے، تو حضرت علی نے جو ہے اپنا ہاتھ بڑھایا کھجور کو توڑنے کے لیے، تو اللہ کے نبی نے پاک صلی اللہ علیہ وسلم نے روک دیا، فرمایا کہ علی تم ابھی بستر بخار سے، اللہ کے نبی حضرت علی جو ہے بیمار تھے، تو اللہ کے نبی نے ارشاد فرمایا کہ تم ابھی بستر بخار سے اٹھے ہو تو بہتر ہے کہ تم تلبینہ استعمال کرو، یہ نہ استعمال کرو۔ یہ دیکھیں طبیب اعظم کی ذات کیسی، آقا علیہ السلام نے روک دیا، تو وہاں پر اس کے بعد اس کے فوائد جو ہے وہ معدے کو اتنی تقویت دیتا ہے، دماغ کو تقویت دیتا ہے، دل کو تقویت دیتا ہے، اور تلبینہ کی خاصیت یہ ہے کہ اگر تلبینہ کو استعمال کیا جائے روز تو کولیسٹرول جو لپڈ کے جو پروفائلز ہوتے ہیں وہ لپڈ کے پروفائلز ماشاءاللہ عز و جل سے انتہائی تیزی سے جو ہے لپڈ پروفائل میں جو سیرمز ہوتے ہیں وہ سارے نارمل کی طرف آ جاتے ہیں، جس کو ہم کولیسٹرول بھی بولا کرتے ہیں۔ تو بہرکیف معدے کے ریلیٹڈ تمام امراض میں تلبینہ انتہائی فائدہ مند ہوتا ہے۔ تلبینہ کا بہت بڑا پروسیجر ہوتا ہے، لیکن ریڈی ٹو میڈ تلبینہ طب نبی صلی اللہ تعالی علیہ وسلم کے تمام سٹورز پر موجود ہے، اور سارے انڈیا میں جو ہے اس کی سپلائز کی جا رہی ہے۔ تو تلبینہ جو ہے انشاءاللہ تعالیٰ آپ طب نبی کی ہیلپ لائن پر کال کر کے وہاں سے منگوا لیجئے گا، اس کا طریقہ، اس کا پروسیجر اس کے ساتھ ہوگا باکس پر، یا نہیں تو ہمارے ہیلپ لائن پر 24 گھنٹے آپ اس کے متعلق جان سکتی ہیں۔ تو انشاءاللہ تعالیٰ یہ منگوا کر استعمال کریں۔ اس کے ساتھ راحت کیپسول آتی ہے طب نبی صلی اللہ علیہ وسلم کی، 2 گولی ہر کھانے سے پہلے راحت کیپسول استعمال کریے گا، خونی بواسیر میں انشاءاللہ فائدہ ہوگا انشاءاللہ۔ جی بہت بہت شکریہ طبیب صاحب۔ ایک اور سوال تھا سید اسماعیل صاحب کا، ممبئی سے کال کیا تھا، ان کے بیٹے عبدالکریم صاحب کا بدن میں جو گانٹھیں رہتے ہیں، ہاں گانٹھ کے متعلق انہوں نے کال کیا تھا۔ میں آپ کو عرض کر دوں، لاریب ٹونک آتی ہے طب نبی صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کی، آپ لاریب ٹونک انشاءاللہ تعالیٰ 1 ٹیبل سپون صبح نہار پیٹ آپ کے جو صاحبزادے ہیں ان کو استعمال کروائیے گا۔ اسی کے ساتھ جو ناگپور کی کالر تھی انہوں نے والدہ کے متعلق بھی غالباً جو ہے سوال کیا تھا، معذرت کے ساتھ میں جواب جو ہے ہاں تو میں عرض کر رہا ہوں، مسوں کی جو پرابلم ہوئی ہے، مسوں کی پرابلم میں بھی تلبینہ اور راحت کیپسول آپ کی والدہ ماجدہ بھی استعمال کر سکتی ہیں، انشاءاللہ تعالیٰ کافی حد تک اس میں آرام مل جائے گا۔ مزید تفصیلات کے لیے آپ ہیلپ لائن کی نمبرات سے رجوع ہو جائیے گا انشاءاللہ۔ جی بہت بہت شکریہ طبیب صاحب۔ ناظرین آپ دیکھ رہے ہیں پروگرام طب نبوی، وقت ہو چلا ایک چھوٹے سے بریک کا، بریک کے بعد آپ کی خدمت پہ پھر حاضر ہوں گے۔ آپ دیکھ رہیے پروگرام طب نبوی۔ ناظرین بریک کے بعد ایک بار پھر آپ کا خیر مقدم پروگرام طب نبوی میں، اور آپ کے سوالوں کے جوابات دے رہے ہیں بین الاقوامی شہرت یافتہ شخصیت کے مالک طبیب نجم ریحان صاحب۔ ایک بار پھر آپ کا طبیب صاحب خیر مقدم ہے، اور بریک کے بعد کچھ اور کالر کو شامل کرتے ہیں۔ جی السلام علیکم۔ السلام علیکم۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ جی کہاں سے بات کر رہی ہیں آپ میڈم؟ جی میں کرناٹک سے بات کر رہی ہوں۔ اپنے بارے میں بات کرنا آپ کو؟ جی جی کیا شکایت ہے آپ کو؟ جی میرے بال بہت جھڑتے ہیں، سفید بال بھی ہیں۔ جی آپ کی عمر کیا ہے؟ 22 سال۔ بہن میرے ایک سوال کا آپ جواب دے دیجیے گا، آپ کو الرجی ہے کسی چیز سے؟ جی
छींके आना या इस तरह की कोई एलर्जी है आपको? जी एलर्जी भी आती है और छींकें आती हैं। बिल्कुल बिल्कुल। और मुझे नज़ले की भी शिकायत है। बिल्कुल, वो नज़ले की वजह से ही बाल कम उम्र में सफ़ेद होते हैं। मैं इस पर इंशाल्लाह ताला जवाब दूंगा। और मेरे जोड़ों में भी बहुत दर्द होता है। ठीक जी, आप बहुत पेट ठीक है आपका? जी नहीं, पेट में भी बहुत तकलीफ होती है और बिल्कुल। पेट भी बड़ा हुआ है। ठीक है, इंशाल्लाह ताला ज़रूर जवाब देंगे आपके सवाल। ठीक है, बहुत बहुत शुक्रिया। आइए नाज़रीन, एक और कॉलर को शामिल करते हैं। जी अस्सलाम वालेकुम। हेलो जी, अपना नाम बताइए, कहाँ से बात कर रहे हैं? मैं नागपुर से बोल रहा हूँ। नागपुर मोहम्मद से। अनीस। जी, आपको अपने बारे में बात करना है? ये बेगम के बारे में बात करना है जी, क्या शिकायत है उनको? जी। उनको मैं पिछले हफ्ते में आपसे फोन किया था, वो अल खिज़र ऑयल दर्द के बारे में बताए थे और एनर्जी बूस्टर बोले थे। जी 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 तो अभी जैसे अब उन्होंने हमारे कोई डॉक्टर से ताल्लुकात किया हमने, तो उन्होंने बोला है कि हिजामा कराओ। हिजामा, ये हिजामा क्या चीज़ है? हाँ मैंने बिल्कुल, करवाया बहुत अच्छा उनसे। सवाल, ठीक है, बहुत अच्छा सवाल, ज़रूर जवाब देंगे। इंतहाई अहम सवाल है और आज के इस प्रोग्राम के ज़रिए जी। आपके तवस्सुल से दूसरों को भी जो है इस पर जो है जी जानकारी मिल इंशाअल्लाह जाएगी, फ़ायदा ताला। होगा। बहुत बिल्कुल। बहुत शुक्रिया। तो हम पहले सवाल का जवाब ले लेते हैं। मोहतरमा ने जो सवाल किया था कि बाल उनके झड़ रहे जी हैं, हाँ, 22 साल कर्नाटक की उम्र। से जी हाँ, गालिबन जी हाँ, इन्होंने कर्नाटक से। सवाल किया था। मैंने इनसे सवाल किया था आपको एलर्जी है, तो इन्होंने कहा हाँ। मैंने फिर कहा मैदा कैसा? बोलते हैं मैदा ठीक नहीं है। जी जी मसला ये है राहिल साहब और जो है प्रोग्राम को देखने वाले तमाम नाज़रीन इस बात को समझे जी कि उमूमन जब सर्दी हो जाती है जी। तो हमारा जो ध्यान है या हमारी जो सोच है वो इस तरफ चली जाती है कि हम समझते हैं कि ये सर्दी है और सर्दी के चक्कर में जो है गोलियां खाए जाते हैं। तो लेकिन दरअसल होता यह है कि एलर्जी का ताल्लुक मैदे की गर्मी से, ये याद रखिएगा। जी जो जुकाम, जो नज़ला दायमी है, जी जो आपको बार बार हो रहा है, उसकी बहुत और अहम वजह मैदे की गर्मी होती है। जी। उमूमन बहुत सारे लोग इस बात को नहीं समझते हैं और जब हम उसको इसके एक के बाद एक जो चीज़ें हम अगर उनसे पूछने लगे तो वो मरीज हमसे कहता है कि डॉक्टर साहब आप तो बिल्कुल वही तसलसल से अर्ज कर रहे हैं जो हमें हो रही है। जी हाँ, जी हाँ, क्योंकि वजह ये होती है कि इसकी वजह यही है, वो हमें जो है कैसे भी पता होती है 100%। सही। तो मसला ये है कि मैदे की खराबी से ये सिलसिला शुरू हुआ है। जी वो मैदे की खराबी की वजह से अब आपको जो है एलर्जी में आप मुब्तला हुए हैं, साइनसाइटिस के मर्ज में मुब्तला हुए हैं। तो ये जो एलर्जी है, ये जो मैदे की गर्मी है या मैदे की जो बुखारात हैं जो नीचे से ऊपर की तरफ जो है ट्रैवल कर रहे हैं, इनकी वजह से बाल भी सफ़ेद हुए हैं। अब जो बाल सफ़ेद हुए हैं उनका तो किया कुछ नहीं जा सकता है, लेकिन दूसरे बाल सफ़ेद होने से रोका जा सकता है। और बालों की सफ़ेदी के बारे में ये भी अर्ज करता चलूँ मैं हमारे तमाम नाज़रीन से कि मार्केट में मिलने वाले जो बालों के कलर्स होते हैं जी उनको ख़तयन इस्तेमाल ना करें। जो सिंथेटिक कलर्स है वो इंतहाई ख़तरनाक साबित हो सकते हैं। वो इस तरतीब से बनाए जाएंगे कि आपके जो बाल हैं, जो बाल आपने काले किए हैं उस कलर से, वो तो काले नजर आएंगे, लेकिन साथ ही साथ दूसरे बाल जो है वो सफ़ेद हो जाएंगे, क्योंकि ये सिंथेटिक रिएक्शन इसके अंदर होता है। जी तो अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में फतह मक्का के बाद हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु ताला अन्हुमा जो है हाजिर हुए। तो आपके जो बाल थे वो बिखरे हुए थे और सफ़ेद थे। अल्लाह के नबी ने इरशाद फरमाया कि अबू बकर क्यों ना तुम अपने बालों को वस्मा और मेहंदी से रंगते हो। तो आप देखिए अल्लाह के नबी की ज़ात को कि बालों को क्या लगाना है और किस टोन में लगाना है, वो भी अल्लाह के नबी ने इरशाद फरमाया। तो वस्मा बरगनील उसको कहते हैं। तो वस्मा और मेहंदी जब बनेगी तो बाल डार्क ब्राउन हो जाएंगे, जो ब्लैक के करीब तर ही नजर आएंगे। तो ये बहुत आसान नुस्खा है, वस्मा मेहंदी। और अगर बालों को अच्छे से काला करना तो इसमें कॉफ़ी के बीज अगर आप मिक्स कर लेंगे तो फिर बाल जो है आप इससे डाई कर सकते हैं। यही आसान, सही और सुन्नत अमल है। इससे हटकर आप जाएंगे तो आपके बाल दूसरे भी सफ़ेद होंगे और वो जो हेयर डाइज है वो सबको सूट नहीं करते। ऐसे सबों के पेशेंट हमारे साथ मौजूद है जिन्होंने सर पर डाई लगाई थी। मेरे पास एक पेशेंट आई, तकरीबन 42 साल उनकी उम्र थी। उनका चेहरा पर रिएक्शन हो गया था, चेहरे की स्किन सारी खराब हो गई थी। जब वो मेरे पास आई मैंने उनसे एक ही सवाल पूछा, आप अपने बालों को रंगती हैं? तो उन्होंने पहले कहा मैं नहीं रंगती। मैंने कहा आप रंगती है, उसी का ये रिएक्शन। वो गलती हाँ वो मैंने किया था और उसका रिएक्शन है। डर्मेटोलॉजिस्ट ने भी यही कहा। तो मसला ये होता है कि इससे रोकें, क्योंकि आने वाली बीमारियों को भी आप यहाँ से रोक सकते हैं। और इसके साथ आप ये कर सकते हैं, जॉइंट पेन्स वगैरह जो बता रही हैं सारा का ताल्लुक आपके कब्ज़ की जो शिकायत पेट की आपने अर्ज़ की है मेरी बहन, उससे इसका ताल्लुक है। तो आप इंशाअल्लाह ताला जो नुस्खा मैंने अर्ज़ किया वो इस्तेमाल करें। और तलबीना जिसका तस्करा मैंने अभी किया है, तलबीना प्रोडक्ट की शक्ल में तिब्बे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हलाल लैब्स की जो वेबसाइट है उस पर भी मौजूद है, या हेल्पलाइन पर कॉल करेंगे वहाँ भी बता दिया जाएगा।
तो इंशाअल्लाह ताला आप उस पर कॉल कर लीजिएगा, कॉल कर कर वहाँ से तलबीना मंगवा कर इस्तेमाल करें, और इंशाअल्लाह ताला तलबीना के इस्तेमाल से जब मेदे की गर्मी ठीक होगी तो, और जो दायमी नज़ले की जो शिकायत है आपको, सैनोकेयर के ड्रॉप्स आते हैं, सैनोकेयर का ड्रॉप एक एक खतरा आप अपने नाक में डालिएगा। सैनोकेयर के ड्रॉप तिब्बे नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अद्वियात से बनाए गए हैं, तो सैनोकेयर के ड्रॉप और तलबीना ये 2 इस्तेमाल करिएगा, और उसके बाद इंशाल्लाह हेल्पलाइन पर अपडेट दीजिएगा। इंशाअल्लाह ताला वहाँ पर आपको मजीद क्या करना है इंशाअल्लाह बता दिया जाएगा। जी बहुत बहुत शुक्रिया। तबीब साहब एक और सवाल आया था, साहब ने सवाल किया था उनकी बेगम के बारे में। जी हाँ, हिजामा के मुतालिक सवाल, बहुत ही अच्छा सवाल, क्योंकि आजकल बहुत पूरे हिंदुस्तान में हिजामा को लेकर जो है बहुत ज़्यादा माशाल्लाह अफ़ज़ल से, ये अल्लाह के नबी की सुन्नत है, इसको तोहफ़ा मेराज कहा जाता है। अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब मेराज पर गए तो नमाज के साथ एक और तोहफ़ा जो है वो लाए थे, उसको कहते हैं हिजामा। हिजामा इसको आजकल जो है वेस्टर्नाइज जो बहुत ज़्यादा हो चुका है, और जो है इसके पीछे बहुत सारी साइंस है। अल्लाह के नबी ने चांद की 17, 19 और 21 तारीखों में हिजामा करवाने को कहा है जी। तो जो है 17, 19, 21 को कहने के पीछे क्या साइंस है, और इसके पीछे और जो है कौन सी चीज़ें हैं जो अल्लाह के नबी ने इसको रेकमेंड किया है, ये इंशाल्लाह प्रोग्राम में, क्योंकि तवील जवाब होगा तो प्रोग्राम में आगे मैं इसको इंशाल्लाह अर्ज कर दूंगा हिजामा के बारे में, प्रोग्राम के आखिरी लम्हात में इंशाल्लाह इस पर मज़ीद तफसीलात से हम बात करेंगे। जी बहुत बहुत शुक्रिया तबीब साहब। आइए नाज़रीन एक और कॉलर को शामिल करते हैं। जी अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम सलाम। कहाँ से बात कर रही हैं आप? बैंगलोर से बात कर रही हूँ। जी आपने एक लड़का है सर, एक लड़का है, उसकी 6 साल हुए तो भी अभी तक गर्दन नहीं खड़को है सर। जी अभी तक गर्दन ही ठीक से तरीके से नहीं खड़को है, उसकी उम्र है 6 साल। जी दूसरा प्रॉब्लम क्या है, अगर नींद ज्यादा है तो हमें क्या कर सकते हैं सर? क्या हिजामा क्या चीज होती है और हिजामे से क्या भी वो कर सकते हैं क्या? सबसे से नींद आती है सर, नमाज पढ़े तो, कुरान पढ़ने बैठे तो, पढ़ने बैठे, क्या भी एक चीज करो उसमें ज्यादा ये नींद की परेशानी आपको है बहन? नहीं, हमारे दूसरे को। अच्छा ठीक है। उनकी तीसरा प्रॉब्लम क्या, हरनी जो हरते ना, हरने को आपके तिब्बे नबी से रिमूव कर सकते हैं? मैं जवाब दे देता हूँ, पहले आप अपना सवाल मुकम्मल कर लें। ये नींद की प्रॉब्लम जिनको, इनकी उम्र क्या है ये बताइएगा? और नींद की प्रॉब्लम है उनकी 32 ईयर्स है सर। उनको पहले से भी ऐसा था, पहले से भी वैसा थे सर, पहले से भी। अच्छा, पढ़ने बैठे तो नींद आती है, कुरान पढ़े तो नमाज पढ़ने नींद आती है, कुरान पढ़े तो लाहौल पढ़ते हैं सर, 1000 बार लाहौल पढ़ को बड़े तो खाली नींद नींद नींद। ठीक है, नींद की कमी मेरी आवाज सुन लीजिएगा मेरी बहन, इंशाल्लाह ताला मैं आपको अर्ज कर रहा हूँ। वो नींद की प्रॉब्लम क्यों होती है मैं उसको अर्ज करूंगा। मुझे एक बात ये बताइएगा, इनको कब्ज की शिकायत होती है? ये जो पेशेंट के बारे में आप बात कर रही है? नहीं सर, सब क्या भी नहीं है। शायद ठीक है, आप उनसे एक मरतबा दरियाफ्त कर लीजिएगा, मैं जवाब अर्ज कर देता हूँ। बहुत शुक्रिया, इंशाल्लाह। बहुत बहुत शुक्रिया। वो कॉल लग जाता तो लोग जो है इतना ज़्यादा एक्साइटमेंट हो जाता है कि चाहते हैं कि 3-4 सवाल एक साथ कर लें। बिल्कुल दुरुस्त। एक और कॉलर को शामिल कर लेते हैं, देखते हैं ये कॉलर कहाँ से क्या सवाल है। जी अस्सलाम वालेकुम। हेलो। हाँ हेलो जी, कहाँ से बात कर रही हैं आप? हम महाराष्ट्र से बात कर रहे हैं, रहनुमा नाम है हमारा। अपने बारे में बात करना है आपको? हाँ, हम हमारे बारे में, हमारे मुंह में छाले आ गए हैं और ठीक नहीं हो पा रहे। कब से शिकायत है ये आपको? अभी 2-4 दिन से। 2-4 दिन से? हाँ, बादाम वगैरह सब इस्तेमाल किए, लेकिन ठीक नहीं हो रहे। उम्र क्या है मेरी बहन आपकी? हमारी 23 साल है। अच्छा ठीक है। रात में नींद कब होती है आपकी? रात में नींद पूरी होती है, कंप्लीट पूरी है। कितने बजे सो जाते हैं? कितने बजे? हम लोग सोते हैं 10 बजे सोते हैं। अच्छा ठीक है। नींद ठीक है आपको या डिस्टर्ब है? नहीं, डिस्टर्ब नहीं है। कभी कभी बेचैनी रहती है, लेकिन अब बराबर नींद हो जाती है। और पेट ठीक है? हाँ, पेट में भी बराबर ठीक है। कभी कभी नहीं, यानी पेट साफ नहीं होता है, लेकिन हो जाता है रोजाना। पेट साफ नहीं होता? हाँ बिल्कुल, मैं जवाब दे रहा हूँ इंशाल्लाह। जी बहुत बहुत शुक्रिया कॉल करने का। पहले मोहतरमा का सवाल ले लेते जो एक बेंगलुरु से जी है माशाल्लाह से। ये जो बच्चे का आपने 6 साल आज इनकी उम्र है, पीडियाट्रिक केस है पहली चीज़। दूसरी चीज़ मैं आपको अर्ज करूँगा, देखिएगा इस तरह के केसेस मौजूद है, लेकिन इसमें ये क्योंकि ये न्यूरो प्रॉब्लम है तो इसमें पेशेंट को देखना बेहतर होगा। लेकिन फिर भी बेंगलुरु में तिब्बे नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम का हलाल का स्टोर मौजूद है, और वहाँ से आप जो है अल खिज़र ऑयल, जिसका तस्करा अभी नागपुर से जो हमारे कॉलर ने किया था उन्होंने भी किया है, अल खिज़र ऑयल इंशाल्लाह इस्तेमाल करके देखेगा। लेकिन इसका इस्तेमाल आप 8 दिन करेंगी और 8 दिन में रिजल्ट नहीं आने वाला, इसके लिए तवील मुद्दत होगी। तो आप कम से कम 2 महीने पहले अल खिज़र ऑयल जो हमारे बेंगलुरु के सेंटर है वहाँ से हासिल कर लगा कर देखिएगा, और इससे कितना
اچھا اس کا رزلٹ آ رہا ہے وہ ہمیں اپڈیٹ کرتے رہیے گا تو ہم آپ کو گائیڈ کرتے رہیں گے. ویسے بھی بنگلور کے سینٹر پر ہمارے ایکسپرٹس کی ٹیم ہوتی ہے, ان سے بھی آپ رجوع ہو سکتے ہیں. دوسرا ہجامہ کے بارے میں بھی جی ہاں ہجامہ کے متعلق نیند کے متعلق بھی غالباً اسی پیشنٹ کے لیے آپ نے سوال کیا ہے. ہجامہ کے لیے میں جواب عرض کر دوں. ہجامہ اللہ کے نبی کریم صلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم کی سنت ہے. آقا علیہ الصلوۃ والسلام نے اس کو کروایا بھی ہے اور صحابہ کو بھی کروانے کا حکم بھی فرمایا ہے. اب میں اس کی جو افادیت ہے اس کے اوپر میں بات نہیں کروں گا کیونکہ ہجامہ کی افادیت کوئی بیان نہیں کر سکتا کیونکہ اس کے اتنے فوائد ہیں کہ ایک 4-5 سیشنز بھی ہوں گے تو یہ کور نہیں کر پائیں گے. لفظ میں آپ کو عرض کر دوں گا کہ ہجامہ اللہ کے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کی ایک حدیث موجود ہے جس کے اندر اللہ کے حبیب نے ارشاد فرمایا کہ 3 چیزوں میں شفا ہے. ایک شہد, دوسرا ہجامہ, تیسرا داغنا, اور میں تمہیں داغنے سے روکتا ہوں. داغنا ایک طریقہ ہوتا تھا اس زمانے میں, تو گرم چیز سے جو ہے جو ہم کہتے ہیں کسی بھی جسم کو جلا دینا, تو اس کی وجہ سے جو ہے یہ تکلیف دہ عمل ہوتا تھا, اس لیے اللہ کے نبی نے روک دیا. تو علماء اکرام نے ارشاد فرمایا چونکہ اس میں آگ علت ہے, چونکہ آگ استعمال ہوتی ہے, اس وجہ سے اللہ کے نبی نے ارشاد فرمایا. تو اسی کے طرز پر جو کپنگ ہے ہجامہ وہ فائر کپنگ بھی کیا جا رہا ہے. تو علماء اکرام نے اس پر ارشاد فرما دیا جس طرح سے داغنے کی علت جو ہے آگ ہے, اسی طرح سے اگر ہجامے کو آگ کی مدد سے ویکیوم کریٹ کیا گیا تو اس کو بھی ہجامہ من نار اس کو کہتے ہیں, اس سے بھی منع کر دیا گیا ہے. ہجامہ کے بارے میں تمام ناظرین کو عرض کر دوں, خدا را اس کی سائنس کو سمجھیے گا. اللہ کے نبی نے چاند کی 17, 19 اور 21 تاریخ کو ہی ہجامہ کروایا ہے. اس سے ہٹ کر کوئی بھی تاریخ پر اس کی جو ہے آپ کو سند نہیں ملتی. اس کی وجہ یہ ہے, میں آپ کو عرض کر دوں کہ اگر آپ دیکھیں گے چاند کی 1 تاریخ کو سمندر کے کنارے رات میں اگر آپ جائیں گے تو آپ کو جو لہریں ہیں سمندر کی وہ آپ کو نارمل سی نظر آئیں گی. لیکن چاند کی 14 تاریخ کو اگر آپ سمندر کے کنارے جائیں گی تو وہ لہریں آپ کو لے ڈوبیں گی, ساتھ اندر لے کر چلے جائیں گی. اس کی وجہ یہ ہے کہ یہ جو سمندر کا پانی ہوتا ہے اس کو چاند کی جو گریوٹی ہوتی ہے وہ گریوٹی فورس اس پر اثر رکھتی ہے. وہی سیم سائنس ہیومن باڈی کے اوپر ہوتی ہے. انسان کے خون سے چاند کی گریوٹی کا تعلق ہوتا ہے, یہ چیز سائنس خود کہتی ہے. تو زوال ماہ جو ہوتا ہے یعنی کہ چاند کی 17 تاریخ سے لے کر 28 تاریخ کے بیچ میں جو ہجامہ کیا جائے وہ کارآمد اور فائدہ مند ہوتا ہے, چونکہ چاند کی گریوٹی کی وجہ سے ٹیشوز اینڈ جو ٹاکسنز ہیں وہ نیچے کی طرف نہیں اوپر کی طرف سے بہیں گے. تو جب آپ ہجامہ کریں گے تو ٹیشوز ٹاکسنز باہر آئیں گے, اگر اس سے ہٹ کر کریں گے تو خون باہر آئے گا, اس کی وجہ سے ناتوانی ہو جاتی ہے. عموماً میں نے ہجامہ کے پیشنٹ سے میں ملا جو کہتے ہیں ڈاکٹر صاحب سنت کہہ کر ہم نے ہجامہ کروایا لیکن جو ہے بہت خون نکل گیا اور ہم جو ہے اینیمک کنڈیشن میں ہم پہنچ گئے. تو مسئلہ یہ ہوتا ہے کہ ہجامہ اسی کے ہاتھ پر کروایا جائے جو ہجامہ جانتا ہو, جو ہجامے کے شرعی مسائل کو بھی جانتا ہو اور شرعی طور پر اس کو سنت طریقے سے کرنا جانتا ہو. اگر تبھی کریں گے تو وہ ہو پائے گا. اور یاد رکھیں ہجامہ کے جو ریکمنڈڈ ٹائمز ہیں وہ فجر کی نماز کے بعد سے لے کر زوال آفتاب. زوال آفتاب سے مراد زوال آفتاب کا دن میں ظہر کے وقت سے شروع ہو جاتا ہے. تو زوال آفتاب سے پہلے یہ کروا لیں تو بہتر ہوگا. رات میں ہجامہ کرنا بہتر نہیں ہے, نقصان دہ ہوگا. تو طب کے امام جلال الدین سیوطی نے اس کے بارے میں بہت سارا ماشاءاللہ عزوجل سے علم دیا ہے لوگوں کو. تو بہرکیف ناظرین کو اتنا جو میں نے کہا یہ کافی ہوگا غالباً. تو انشاءاللہ تعالی آپ جو ہے اس پر میں نے جو کیا ہے اس پر عمل کریں, لیکن یاد رکھیے گا ہجامہ ہر درد کی دوا نہیں ہو سکتی ہے, یاد رکھیے گا, کیونکہ اس کے پیچھے تدبیر بھی کرنا بہت زیادہ ضروری ہے. تو دوائیاں طب نبی صلی اللہ علیہ وسلم میں 3 اہم چیزیں ہیں. سب میں پہلے ہے رقیہ شرعیہ کتاب اللہ سے علاج کرنا, دوسرا ہے دوائیوں سے علاج کرنا, تیسرا علاج بالتدبیر. یاد رکھیے گا تو پہلے ہاتھ سے علاج ہو یہ ضروری ہے. عموماً آپ پورے ہندوستان میں جگہ جگہ ہجامہ سینٹرز کھلے ہیں جن کو ہجامہ کی سائنس اور ہجامہ کے شرعی مسائل دونوں بھی نہیں پتہ ہے. تو خدا کے لیے آپ ہر جگہ پر جا کر نہیں کروا سکتی, جو اس کا ایکسپرٹ ہو اسی کے ہاتھ پر کروائیں گے تو یہ بہتر ہوگا انشاءاللہ. انہوں نے ایک اور سوال کیا تھا, نیند کم آتی, 32 سال عمر ہے, زیادہ آنا ان کی شکایت کی, نیند بہت زیادہ آتی ہے. میں عرض کر دوں یہ ایپیٹائٹ کی پرابلم ہوتی ہے عموماً اور جگر کی خرابی سے آیا کرتی ہیں. تو یہ جو پیشنٹ ہے جن کو نیند کی پرابلم ہے وہ ان کی غذا کا خاص خیال رکھا کریے گا. بسان جو چیزیں ہوتی ہیں جیسے انڈا ہے, مرغی ہے, گوشت ہے, مچھلی ہے, اس سے ان کو پرہیز کروائیں 1 مہینہ. اور انشاءاللہ تعالی اس کے ساتھ اگر آپ جو ہے گنے کا جوس وغیرہ استعمال کریں گے تو یہ کافی ہو جائے گا انشاءاللہ. دوا کی غالباً ضرورت نہیں پڑے گی. اگر اس سے کم نہ ہو تو آپ
हमारे बेंगलुरु के सेंटर से रुजू हो जाइएगा, वहाँ पर दवाई आपको दे दी जाएगी इंशाल्लाह। महाराष्ट्र से एक सवाल आया था, रहमान साहबा ने सवाल किया था कि उनके मुंह में छाले हैं, आपने बिल्कुल, मैंने इनसे भी पूछा था कि आपका मैदा कैसा है, उन्होंने कहा हाँ, फिर कहा नहीं सही नहीं, प्रॉब्लम होती है, तबखीर मैदा का ही मसला है और हो सकता है कि ये जो है फैटी लीवर या फिर हेपेटोमेगाली में मुब्तला हो तो जिगर की खराबी हो सकती है, देयर इज ए पॉसिबिलिटी। तो आप जो है समय पहले रात में वक्त पर सो जाइएगा, गर्म चीज़ों से परहेज करिएगा, तलबीना जिसका तस्करा मैंने भी किया है, तलबीना मंगवा कर इस्तेमाल करें और 3 अदद अंजीर रात पानी में भिगाकर रोज सुबह नहर पर इस्तेमाल करें। अब मैं अंजीर का मसला अर्ज करूं, जवाब अर्ज करूं और साथ में तबखीर मैदा, मैदे की गर्मी की बात कर रहा हूं तो अंजीर गर्म होगी, इस तरह के ख्याल से बाहर आ जाइएगा। अंजीर गर्म नहीं होती, ये एक नई किस्म की फिलॉसफी जो है हमारे घरों में उम्मन चला करती है, बुजुर्ग भी कहते हैं अंजीर गर्म होती है, जबकि अंजीर मुतदिल है। याद रखिएगा, मैदे में गर्मी होगी तभी भी निकाल देगी, सर्दी होगी तभी भी निकाल देगी। यही वजह है कि बवासीर जो कि मैदे की गर्मी से होने वाला मर्ज है, अल्लाह के नबी ने अंजीर को रेकमेंड फरमाया है। तो ये हदीस इसके लिए काफ़ी है कि अंजीर गर्म नहीं होती। तो इंशाअल्लाह ताला इसका इस्तेमाल कर लीजिएगा, ये काफ़ी हो जाएगा इंशाअल्लाह। जी, बहुत बहुत शुक्रिया तबीब साहब। नाज़रीन, आप देख रहे हैं प्रोग्राम तिब्बे नबवी। वक्त हो चला है यहाँ पर एक छोटे से ब्रेक का। ब्रेक के बाद आपकी खिदमत में फिर हाजिर होंगे। आप देखते रहिए प्रोग्राम तिब्बे नबवी। नाज़रीन, ब्रेक के बाद एक बार फिर आपका खैर मकदम प्रोग्राम तिब्बे नबवी में, और ब्रेक के बाद एक और कॉलर को शामिल करते हैं। देखते हैं ये कॉलर कहाँ से हैं। जी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जी मोहतरमा, कहाँ से बात कर रही हैं? बेंगलोर से बात कर रही हूँ। जी, अपने बारे में बात करना है? शाजिया जी, नहीं, मेरे शौहर के बारे में और मेरी बेटी के बारे में बात करना था। जी, शौहर को क्या शिकायत है? जी, वो बचपन में कुछ गिरने की वजह से पैर पे थोड़ा जख्म हो गया था जी। बाद में वो जख्म की जगह व्हाइट पैचेस हो गए थे जी, पर अभी कुछ वो बढ़ते नहीं रहे थे। अभी कुछ 4-5 साल से वो व्हाइट पैचेस जहाँ जहाँ थे वो हम बढ़ना शुरू हो गए और बढ़ते बढ़ते कान के पास थोड़ा व्हाइट पैच आ गया, होठ के पास, कोहनियों के पास जी ऐसे आ गया। हम लोगों उनकी उम्र क्या है आपके शौहर की? उम्र 40 इयर्स है। 40 इयर्स जी। बेटी के मुताल्लिक और बेटी किया है जी, समझ गया। यूनानी दवाएं बहुत सारे किए हैं। बेटी के बारे में बता दीजिए। बेटी की उम्र 6 साल की है, फर्स्ट स्टैंडर्ड में पढ़ती है जी। उसे हमेशा पेट के दर्द की शिकायत रहती है जी। हमेशा बोलती है पेट में दर्द, हाजमा ठीक से नहीं हो रहा है बोल के जी। और पढ़ाई भी जो भी पढ़ती है बहुत जल्द भूल भी जाती है जी। कब से उनको शिकायत, कब से बेटी को? बेटी को कुछ 1-1.5 साल से। ठीक है, बहुत बहुत शुक्रिया जी। तबीब साहब, पहला सवाल ले लेते हैं, इनका शौहर का ही ले लेते हैं। बचपन में जो है गिरने के बाद जो जख्म हो जाता है, उमूमन वहाँ से लिकोडेर्मा की बीमारी इनको हो गई है जी। जैसा कि बहन ने अर्ज़ किया। बहन, इसमें जो है एक नुस्खा तो नहीं कह सकते, लेकिन मैं आपको अर्ज़ कर दूंगा कि आपके जो हस्बैंड हैं उनको याद रखिएगा, बॉयलर चिकन और दूध के रिलेटेड तमाम प्रोडक्ट से परहेज़ करना है, वरना ये जिस्म पर फैलेगा। अब इलाज के लिए आपके जो हस्बैंड हैं उनका मुझे देखना बहुत ज़्यादा ज़रूरी है कि उनका कौन सा बॉडी टेम्परामेंट है, सफरवी है, सौदवी है, क्या हो रहा है, तो मैं वो देख कर ही जो है उनका इलाज सही मानों में कर पाऊँगा। दूसरा जो सवाल आपने अपनी बच्ची के मुतालिक अर्ज़ किया है, 6 साल की बच्ची, उमूमन तकरीबन इस प्रोग्राम को देखने वाले 70% घरों में जो है ये प्रॉब्लम मौजूद है कि खाना खाने से पहले उमूमन बच्चों में हमेशा पेट में दर्द की शिकायत जो है होती है या मोशंस करने से पहले हुआ करती है। आसान सा तरीका, अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत और पसंदीदा खाना तलबीना इस्तेमाल ज़रूर करवाएं सुबह नाश्ते में अपने बच्चों को। तो ये मैदे में के रिलेटेड तमाम अमराज में इंतहाई कारआमद और फ़ायदेमंद होता है। तो आप बेंगलुरु में रहने वाले ख़ासकर हमारे जो नाजरीन हैं वो याद रखें, बेंगलुरु पे तिब्बे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सेंटर मौजूद है, वहाँ से तलबीना मंगवा कर बच्चों को इस्तेमाल करवाएं। 15-20 दिन में आप देखेंगे कि इसका क्या असर हो रहा है और कितना फ़ायदा हो रहा है इंशाअल्लाह। तबीब साहब, ये हमारे नाज़रीन को ये भी बता दीजिए, तलबीना है क्या चीज़? तलबीना अल्लाह के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत है सौ में पहले, और ये जो से एक प्रोसेस के तहत बनता है। इसका प्रोसेस जो है लसानुल अरब में जो तलबीना बताया गया है वो जो होती है, जो फुल ग्रेन हो, तो वो जो को जो है ना धूप की तमाज़त में जी, बिना आग के वो जो रेत होती है सहराई या समंदरी जो रेत होती है उस पर इसको फैला दिया जाए और धूप की तमाज़त से वो जो है
پک کر پھٹنا شروع ہو جائے جی۔ اس کو تلبینہ بولتے ہیں. تو اسی کا پاؤڈر تلبینہ کہلائے گا. نارمل سی جو یا بارلی آپ نے کہیں سے لے لی اور اس کو جو ہے آپ نے پاؤڈر بنا لیا اور اس کو تلبینہ کے نام پہ استعمال کر لیا تو اس کا کوئی فائدہ نہیں ہے. یاد رکھیے گا عموماً ستو کو بھی لوگ تلبینہ سمجھتے ہیں. جی۔ ستو کے اندر چنا وغیرہ مکس کرتے ہیں. یہ خلاف سنت عمل ہے. یاد رکھیے گا اگر آپ سنت کی نیت سے استعمال کر رہے ہیں تو خلاف سنت عمل ہوگا. تو مسئلہ یہ ہے تلبینہ پیورلی جو کا ہوتا ہے اور جو پروسیس میں نے بتایا ہے وہ پروسیس فالو کرنا اس میں ضروری ہوتا ہے. تو تلبینہ ریڈی ٹو میڈ طب نبی کے تمام سٹورز پر موجود ہے. سارے ہندوستان میں یہ منگوایا جا سکتا ہے انشاءاللہ. جی بہت بہت شکریہ طبیب ریحان صاحب کہ آپ ہمارے اسٹوڈیو میں آئے اور آپ نے ہمارے ناظرین کی رہنمائی فرمائی، ان کو ادویات کے بارے میں بتایا. بہت بہت شکریہ. جزاک اللہ. تو ناظرین یہ تھا ہمارا پروگرام طب نبی. مجھے امید ہے کہ آپ کو پروگرام سے بہت کچھ جانکاری حاصل ہوئی ہوگی. ان تمام حضرات کا جنہوں نے یہ پروگرام دیکھا یا پروگرام میں شامل ہوئے، اگر کسی کا کال نہیں لگ پایا ہے تو مجھے امید ہے کہ آپ نے ہیلپ لائن نمبر نوٹ کر لیے ہوں گے. اس کے علاوہ اگر آپ ویب سائٹ پہ بھی جانا چاہتے ہیں تو ویب سائٹ پہ جا کر آپ ہزاروں نسخوں سے فائدہ اٹھا سکتے ہیں اور آپ کی جو شکایت ہے ان کو درج کرا سکتے ہیں. جو مرض ہیں، جو امراض ہیں، ان کے بارے میں بتا کر آپ جو ہے فائدہ اٹھا سکتے ہیں. آپ تمام ناظرین کا بہت بہت شکریہ. فی الحال یہ پروگرام اب یہیں پہ ختم ہوتا ہے. اسی کے ساتھ اپنے دوست احمد راحیل پاشا کو اجازت دیجیے اور دیکھتے رہیے ای ٹی وی اردو.